मैया काहे बसिला एतना दूर हो पूजना कैसे मंदिर में आई। मैया बस गईनी काहे एतना दूर हो पूजना कैसे मंदिर में आई। मैया नव सव हाथिया सांडक पर चली। मैया नव सव हाथिया सांडक पर चली। मैया गारा दौड़ेला सामान हो पूजना कैसे मंदिर में आई। मैया गारा दौड़ेला सामान हो पूजना कैसे मंदिर में आई। मैया बस गईनी काहे एतना दूर हो पूजना कैसे मंदिर में आई। मैया 9 लाख भक्त लाइन में खड़े। मैया 9 लाख भक्त लाइन में खड़े। मैया नारा गूंजेला एतना दूर हो पूजना कैसे मंदिर में आई। मैया नारा गूंजेला एतना दूर हो पूजना कैसे मंदिर में आई। मैया बस गईनी काहे एतना दूर हो पूजना कैसे मंदिर में आई। मैया बस गईनी काहे एतना दूर हो पूजना कैसे मंदिर में आई। मैया 9 मन घिउआ हवन में जले। मैया 9 मन घिउआ हवन में जली। मैया धुइया उड़ेला सामान हो पूजना कैसे मंदिर में आई। मैया धुइया उड़ेला सामान हो पूजना कैसे मंदिर में आई। मैया बस गईनी काहे एतना दूर हो पूजना कैसे मंदिर में आई। मैया 9 मन पुड़िया मंडप में बनी। मैया 9 मन पुड़िया हवन में बनी। मैया गमक गईले एतना दूर हो पूजना कैसे मंदिर में आई। मैया गमक गईले एतना दूर हो पूजना कैसे मंदिर में आई। मैया बस गईनी काहे एतना दूर हो पूजना कैसे मंदिर में आई। मैया बस गईनी काहे एतना दूर हो पूजना कैसे मंदिर में आई।